पतोहिया मंगला सिया मच्छर बौलिया में पानी सूख गइल बा का हो आई आई हो दादा आई हाय कौन मरला सा हो आई हाय पोखरी के हमारा तो सब मछरिया मार लेना से दादा आई बतलावा ना हैं हाय तो सब मछरी तो हैं आई हो दादा ये तो सब मछरिया आई हो दादा आई आई हो दादा ये तो सब पकड़ ले से हो आई आई हो ये तो एको गो नाइखी सलौक हैं ये तो सब गड़हिया मार लेले बात अरे बाप रे कहने गइल हो दादा हैं अभी एमे बुझाता जे बावे हो हैं ओह नो हैं कहने गइल जा ये तो बहक गइल हो हैं आई हो बाबू ये तो का भइल हो हैं एगो ऐनी तल पकड़ाइल भाग गई हैं आई बाप पकड़ाई दिया आई आजा आई बाप ये कारल हो दादा आई डरो लागत है आई हो दादा हाँ पकड़ दिया मिल गई गरई हिया हो दादा गरई हिया ये तो बारिश आवे लागल हो हैं चलो होता गरई बाप रे उतना मेहनत कैला के बाद एगो मछरी मिलल यही में पतोहिया के दे में अपना जे बना दे हटा बुझाते नहीं इल रास्ता जाम कैले नरेंद्र बसे कहतनी हई बनावतनी मसाला पीस के बड़ा मेहनत लागल बा नरेंद्र बो तहनी का घूम तरस रे पीछे तमाशा लागल बा जी नरेंद्र बो निकलबू तले बहरिया मछली लाई बनी आ जल्दी ने इतना बड़का मछली मिलल बा नरेंद्र बो देखो दादा हो तो गरैया हम गिर गई अरे बाप रे निकलना रे बाबा बुरबक मेरा रुबिया बुझाता ही नहीं के निकलबे की धोकी रे बतलाव बाप रे मछरी लेके ओ बस ना गइल बनी इतना गर्मी गिरता है केना बारिश रे निकलबे का करे चिल्लातन कबे से हम चिल्लातन तोरा के ले मछरी ले आइल बनी तो हम का करी हम ना बनाए
के बनाई तू ना बनाईबू तो तहार बाबू के बनाई है हम ना बनाई ना बने अपन बना के खाई मछरी बाप रे बाप यो त ना पोखरा एते कोनी त तो वैसे एक एक गड़ाई मिलल भी है तो पोखरा खत चिल्लाते हमरा ना वाला बनाओ तो कुदारी बदे तनी धो के कहां से लेके आई हम हां त ली धो के बनाई हम ना बनाए मन हम ई सब करी मत बनाओ हम बना के खा लेम अपन हां बनाई बना दो इनका मछरिया नहीं खेबन इनका से आई हो दादा ये तो हमारा के तो तो ऐसा फिर में डोलल अरे बाप रे बाप ये तो हाथो कटवा देलस हो ई का धद तनी पकाएम बाद में हम इनका के पकाएम पानी में जिया के धो देम इनका के हम जातन हम हां जाई निकली जातन लावना ले आ ओकरा के पकावे आ तब खाएम अपन ओला के ये हाल बा एगो मछली लेला से पूरा गांव भर के हाला क के रख देउ से आव तारा के पका के दे तनी खाए के खा उठा के बिगना दे तनी तो तू कहियो